कि डगर डगर बीच मिथिला नगरिया आहार गखुला नगरिया बधैया बाजे हाँ बधैया बाजे कि बाबा नंद के दुवरिया बधैया बाजे बाबा नंद के दुवरिया बधैया बाजे डगरा डगरा बीच मिथिला नगरिया गोकुला नगरिया बधैया बाजे हाँ बधैया बाजे। एक बार ताली हो जाए। प्रियांशु नाम था बाबू का, प्रियांशु बाबू के लिए ताली हो जाए जिनका मुंडन हुआ है। प्रेम से बोले कृष्ण कन्हैया लाल की। क्या और क्या ना है हाँ बधैया बाजे बाबा नंद के दुवरिया बधैया बाजे बाबा नंद के दुवरिया बधैया बाजे। क्या बात है। किन कहा के शोभेला मुकुट पीतांबर मुकुट पीतांबर किन कहा के शोभेला मुकुट पीतांबर मुकुट पीतांबर शोभेला हाँ शोभेला लाल पियर चुनरिया शोभेला किनका लाल पियर चुनरिया शोभेला किनका। बहुत अच्छे। क्या राजा जी के शोभेला मुकुट पीतांबर हो मुकुट पीतांबर राजा जी के शोभेला मुकुट पीतांबर हम मुकुट पीतांबर यशोदा रानी हाँ यशोदा रानी कहता है कि राजा जी के शोभेला आरे मुकुट पीतांबर यशोदा रानी के हाँ यशोदा रानी के लाल पियर चुनरिया यशोदा रानी के लाल पियर चुनरिया यशोदा रानी के लाल पियर चुनरिया यशोदा रानी के। ताली बजा के भाई ताली बजा के ये बात हरे दिया बदली ओपा अरे के रे लुटावे लायन धान सोनामा आयन धान सोनामा के रे लुटावे लायन धान सोनामा आयन धान सोनामा लुटावे हाँ लुटावे नाग जरी सी गगनमा लुटावे जरी सी गगनमा लुटावे। क्या बात है। राजा जी लुटावे लायन धान सोनामा होयन धान सोनामा लुटा
लुटावेला आयन धन सोनमा आयन धन सोनमा यशोधरा। ये तो कृष्ण कन्हैया लाल के लिए है और प्रियांशु बाबू के लिए गाना है कि पापा जी लुटावेला आयन धन सोनमा आयन धन सोनमा बउआ के मम्मी बउआ के मम्मी गजरी सी गगनमा बउआ के मम्मी गजरी सी गगनमा बउआ के मम्मी डगरा डगरा बीच मिथुला नगरिया अब खुला नगरिया बधैया बाजे हाँ बधैया बाजे बाबा नंद के दुवरिया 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 बधैया बाजे नंद के दुवरिया बधैया बाजे नंद के दुवरिया बधैया बाजे नंद के दुवरिया बधैया बाजे। अच्छा लगा तो आप लोग ताली बजा दीजिए अपना अपना पूरा पूरा हाथ ऊपर करके। क्या बात है।